नमस्कार, जय भोजपुरी मैं भोजपुरी चैनल के प्रिय दर्शकन। आज हमनी के बात करे जा रहल बानी जा एगो ऐसन होली गीत के जे होली के पहले ही इंटरनेट पर धूम मचा रहल बा। होली खेले ले भोले दानी। ए गीत के लेखक हमें रोशन सिंह विश्वास जी आ उहे म्यूजिक देले बाने प्रियांशु सिंह जी। एह गीत के गायक हमें भोजपुरिया संगीत जगत के चमकत सितारा अरविंद अकेला कल्लू जी। उनकर आवाज में एगो खास जादू बा जेकरा से सुननिहारन के मन में सीधा उतर जाला। अब बात कल जाओ गीत के विशेषता के त होली खेलेले भोले दानी गीत में होली के रंग उमंगा भक्ति रस के अनूठा संगम देखे के मिलेला। ए गीत में भगवान शिव के होली खेलत रूप के चित्रण कइल गइल बा जे भोजपुरिया संस्कृति में अद्भुत नवचार है। गीत के बोला संगीत इतना मन भावन बा कि रउआ अपने के रोक न पाइम गुनगुनावे से। अरविंद अकेला कल्लू जी के आवाज में एगो सादगी या मिठास बा जे सीधे दिल के छू जाला। उनकर गायकी में परंपरा आधुनिकता के सुंदर मिल देखे के मिलेला जे आज के युवा पीढ़ी के भी आकर्षित करेला। सामाजिक संदेश एह गीत में बा एगो सामाजिक संदेश। एह गीत के माध्यम से एगो महत्वपूर्ण सामाजिक संदेश भी देवे के कोशिश कइल गइल बा। हमनी के संस्कृति आ परंपरा के संगे साथे आपसी प्रेम आ भाईचारा के बढ़ावा देवे के भी जरूरत बा। होली के त्योहार हमनी के सिखावेला कि कैसे हमनी के आपसी भेदभाव भुला के एक दूसरा के रंग में कैसे रंगाइल जा सकेला। अब बात कइल जाओ दर्शकन के प्रतिक्रिया के त इंटरनेट पर यह गीत के लेके लोगन के प्रतिक्रिया बहुत ही सकारात्मक बा। सबको यह गीत के सराहत बा होली के प्लेलिस्ट में शामिल करत बा। एह गीत के लोकप्रियता से साफ बा कि भोजपुरिया संगीत के प्रति लोगन के प्रेम दिन प्रतिदिन बढ़त जा रहल बा। अब बात करी निष्कर्ष के त होली खेलेले भोले दानी गीत न सिर्फ मनोरंजन के दृष्टिकोण से बल्कि संस्कृत और सामाजिक दृष्टिकोण से भी महत्वपूर्ण बा। एह गीत के माध्यम से हमनी के आपसी प्रेम भाईचारा संस्कृति के संरक्षण के प्रेरणा मिलेला। तो हमनी के एह होली पर एह गीत के आनंद ली, आपसी प्रेम सद्भावना के रंग में रंगाई, आप भोजपुरिया संस्कृति के गर्व महसूस करी। जय भोजपुरी मैं भोजपुरी चैनल की ओर से हम उम्मीद करत आनी की रउआ सबे की समीक्षा पसंद आइल होखी। अगर हाँ तो चैनल के सब्सक्राइब करी, वीडियो के लाइक करी, आपन राय कमेंट्स में जरूर बताएं। फिर मिलम एगो नया चर्चा नया खबर भोजपुरिया जलवा के साथ। तब तक खातिर जय भोजपुरी मैं भोजपुरी, जय भोजपुरी सिनेमा।